की चचा ई चश्मा काहे लगेले ह? देख बाबू एकरा में दू फायदा हो। पूछ कौन कौन फायदा हो? कौन कौन फायदा? एक तो सुंदर हो जितो लुक और दोसर तोहर जे दुश्मन होतो ने ओकरा हो जितो दुख। Oh no! की रे राकेश कैसन चलत रहो तू? वैवाहिक जीवन बहुत अच्छा चलत रहा चचा। मौगी हमरा बहुते माना है। Oh no! इसलिए तो तोय रोज अटवा साना है। की बोली रे? अरे कुछ नहीं, मौगी के पीछे दीवाना है इसलिए तो रोज संध्या में अटवा साना है। रे छौड़ा मुंह में लगाओ ताला नहीं तो भोग देबो तोरा हम भाला। Oh no! ई गोसवा मौगी पर काहे न देखावा जब वो बर्तन में धोबेल कह मौगी के गुलाम हो गेली की रे? अरे नहीं चचा, मौगी हमरा से डर है इसलिए तो चार डंडा सुबह शाम पर है। की रे राकेश सही कह रहो फंटुसवा की? अरे चचा सही कह फंटुसवा की। कहिया चचा मौगी हा हमर मोत आ रोज दह हमरा चोट। कहा हा पैरवा दाप नहीं तो पिछुआ में लगाई देबो आग। Oh no! अरे केकर पिछुआ में आग लगाई तो वो अपन की तोर? अरे हमार बारे में बोला है, अपन में कोई आग लगवा है तागिया लगवा ले फिर चचा से बुझवा ले। चचा भी तो फायर ब्रिगेड में है ने। Oh no! अरे ढीचोदा हमें यह सब कराइए रे। ताकि करभा चचा गोतिये भाई ने है कर दिया। चाची संस्कारी हन चचा। धत की रहतो संस्कारी, सदिया कर ले लियो हमें नहीं तो रह जेतो जिंदगी भर कुमारी। तोरा पता हो ने तो चाची हमरा से डरा हो इसलिए तो तोरा रोजे लठिया पर आ रोजे रतिया में कचर कचर कर। Oh no! चाची के बात से तोर पिछवाड़ा जहा सूझ आ यहाँ काहेल बांग पर हमरा समझावा है। Oh no! की बोली फंटूस? अरे कुछ नहीं, पब्लिक बात सब समझ के लिए होते। अरे पतिया थोड़ा लिमिट में बोल नहीं तो पिठिया पर बजाय देबो ढोल। की कहिया चचा रोजे धमकी दह। की धमकी दहो रे? कह 10 लाख दिलियो दहेज, हम काम नहीं करबो और ज्यादा बकवास करभी ने तो हम थाना से लड़बो। Oh no! एकरे कहा है दहेज वाला बीबी और डब्बा वाला टीवी कभी नहीं लावे चाहिए नहीं तो सब धुंधला हो जा है। Oh no! सही कहला चचा, हमरो वही हाल है। दहेज के चक्कर में हम हो गेलिए गुलाम और जाना है हमें रोजे काना ही है मौगी तनियो सा नहीं दह सम्मान। मौगी के आतंक से बचे के एक उपाय है चचा। की उपाय है रे? जल्दी बोल। मौगी के हरदम करह बढ़ाई, वो हमेशा खुशहाली लेता। दाल भात सब्जी की है वो रोजे मुर्गा मछली बनाए के खिलेता। Oh no! सही कहली राकेश, एक दिन कहलिए मौगी है हमर बहुत अच्छा तो धोई दल के हमर उपकत। की बोली रे? मतलब कमीज हमर धोई दल के होले कमीज। तो सर कुछ समझ जा है।